पवन सिंह भोजपुरी सिनेमा के एगो नाम ना बल्कि एगो ब्रांड है। पवन सिंह के फैन लोग पवन सिंह के पावर स्टार कह के बुलावेला लोग, काहे कि पवन सिंह के आवाज में उ पावर बा जौन केहू के भी झुमावेला मजबूर कर देवेला। पवन सिंह के पावर सिर्फ गाना में ही ना बल्कि भोजपुरी सिनेमा में भी कम नइखे। उहाँ के फिल्म के हंगामा रिलीज के बाद तो थमे के तो नाम ना लेवेला। कुछ दिन पहले पवन सिंह के एगो फिल्म हर हर गंगे दशहरा के समय पर रिलीज भई रहे, जेके दर्शक लोग बहुत ज़्यादा दुलार देलक, जौना चलते बॉक्स ऑफिस पर रिकॉर्ड तोड़ देले बा। ई फिल्म देश भर में 40 गो से ज़्यादा सिनेमा घर में लागल बा। ई फिल्म भोजपुरी के अभी तक के सबसे ज़्यादा पैसा के फिल्म बा। ई फिल्म भोजपुरी भाषा के साथ साथ दूसरों भाषा के फिल्म पर भी भारी पड़ल। अपने लगन के हम बता दी कि ई फिल्म गंगा सफाई अभियान पर आधारित बा। ई फिल्म के शूटिंग बनारस के गंगा घाट पर भइल बा। ई फिल्म में पवन सिंह जबरदस्त एक्टिंग कइले बाड़न, जौन दर्शक लोग के और पसंद आवता। हमर ई वीडियो अपने लगन के कैसन लागल ह कमेंट करके जरूर बताई आ लाइक करी, वीडियो के शेयर करी, चैनलों के सब्सक्राइब कर ली।